देखो हो बताओ भगवान दूगो बेटी देले बड़न कैसे कपार पर बोझा हटाई सियान हो गली से दोनों के दोनों समझ में नहीं आवत। भातार बा तो वही लायक बा पियो करे निकल गई नतिया एगो लड़का बाटे तो ओकर बियाह शादी कईनी तो वो अपनी मेहरे में तबाही रहताटे। आदमी बियाह शादी करल कि पतो हो आई नीमन तो एथु हो जाई उ का लायक मिली तो इतना ना लायक मिल गई कि अपने में तबाह रहती है केहू के कुछ समझतिया। यानी के चलते न अपन घर ना बनवनी हमी कि हाँ चलो बेटा बेटी सियान हो गल घर दुआर बनाई तब लोग उदास बड़ी उदास होखे वाली बातें बाटे तो उदास ना होखी का भाई न तोर बापे साग बागा तटे न तोर भाईये एथु बाटे ई त छोड़ ई त अपन मेहरे में तबाह बाटे एकर त बतिया हटा द ई त कुछ करे वाला बाना। अरे बचिया तू का करबू बेटी होके बतावा न। ओई त बेटी होके काम करे जा मनी होके जाई जा ना भले हम भीख मांग के खियाई लेकिन हम काम करे के भेजो बुझाता कि कुल हमर घरवे का मर गेल मानस बैठ के रोला तरीकी बस। हां त हमरा खातिर मरिए गइल बड़न स। अरे बेटा हमके कुछ जानते नहीं खे मेहर कियांगे बाप बा तो पियले में कर दिन रात एथु रहता तो हम दूगो बेटी लेके हम का करी बताओ ना। चल टेंशन मत ले सब कुछ हो जाई। हां तू तो बेटियों के तनी संतोष दिला उतर के सब कुछ हो जाई ई नतिया एक वाली कहत टे कि हर मैं हेंगने होई चाहे ना होई हैं जवन ओकर मेहर कहती है तेवन तेवन करत टे बियाह मत कर त ना ई लइका ना मुंह तो होई ना लेके तू करी कनी हम का जानी के ओकर दिमागा में गोबर घोरा जई तो गला बाकी नहीं जाना लइका ना रहू चुप रह हमनी के बाने जना होदी टेंशन मत रह टेंशन ले काम नहीं के। हां हो तोन तो केता शादी बियाह ना करी कहिया ले घरे अपन बैठल रही बतावा जाना मन हमर त कब हमनी के का मन करता कि तोहनियो के जहर दे दे या हमहु जहर खा के मर जाई रस अपन पसर के ई टेंशन लेवे ले ना हमनी के देवे ले खुदे जेकर देखा त तुम लोग से पीछे पीछे के देखा तो जो उनके बियाह शादी हो गेल उनके लोग लड़का हो गए हम देखे नहीं तो का हमार ना शौक लगल कि हमरो बेटी उनके बियाह भरे तो हमहु नाती पोता ला भई रहती। चल सपना कम देखतनी सब कुछ हो जी कहत टेंशन मत ले तू तोरा का बुझाए के बाटे समझा गांव घर के आदमी कहता तो हम ना जानता नहीं का कहता टे के का कहता सब नहीं के रख ले जानता ना कि माई बाप के बेटा बेटी भारी ना रहना सा जितना आन के ओकर जा जने बतिया ओने अरे हुन को फलाना का लड़की है ना बियाह करे जो अरे का करे बियाह करे जो हो गइल बिया त भाई उड़ारो त नहीं हमर लड़की लेके कोनो के ये दूसरा के बात सुन सुनाई हन त हमारे पास जो करियन जा जा तुम अपन काम धंधा कर जा जा का झूठाऊ के संगलोरा बैठल में कुछ हो हां त कुल मत सुनो ठीक है लेकिन हां ये को हम बेटी कि अपन इज्जत बचा के अपन घरे दुआरे रहलो केहू बोलबो एथु करो त ना लेबे के चाही बेटिन के मतलब ही भइल हमनी के कोनो लड़का के उठा दी ना देख दी तो कौकिए काट के हाथा पर रख ले ठीक बा इतना तक समझ त ये चाहबे करी बेटिन के ये चाही ना करे बच्ची ठीक कहत ए देखा साहब ये ऐसन रह सा कि लोग हमरा के कहे मत कि फलाना बो के पतो अरे लड़की तू को बाड़ी सा दोनों टेंशन मत ले हमनी के बानी जना लड़की मत समझ ना लड़के बानी जा हमनी के ठीक बाटे जानता नहीं कि बेटा बेटी या बेटा बाटल नहीं के लेकिन देखत रहो जुग जमाना के ना हां जुग जमाना के देखते हुए अपन देखा तनी जा ई ना कि है आइल बिया एगो उतरल बिया है कुत्ती नालायक ओकर रहन न सिखस किया के जे चलती चलावतिया ए बचिया खूब देलु नथिया ना हर गांव के बहल बिहाई लावत तरी से त जे गांव में गुजारा हो जाता लेकिन ए गांव के बेटी केतनो क के जात तरी से ना तो उनके के गुजारा नहीं के त एक ढंग से और मत सिखस तो उनके निमन से और सिखस ताकि लोग कहे कि हां फलाना के पतो लड़की हे एथु के बाड़ी से चल माई टेंशन मत ले को तो के मुआ ते जगह तब हमनी के नहीं मुआ का देबू मुआ देबू मुए उहे पूजा बाबा खातिर घर में तू करे खातिर ज्यादा जेकर जैसन माई बाप सिखावेला ना वैसा नहीं करला ओकर माई बाप नहीं के सिखले तो का देखो वो घर हम त इतना बेधले रहना भगवान न आ वही मन कर नतिया लाइट कोइले बनसन मन करता कि जाके ट्रांसफार्मर पर मारिए किटा की फूट जा के होता है कौवा मामा अरे टुकिया पापा के नहीं कोई अरे जैसने बाप वैसने बेटी हुई हम जानत नहीं थी ये घर के कुल बीच माधले बनस ज्यादा का जरूरी बाटे केहू के बारे में तो कर रे इंगने लोग कहता कि नंगा से गंगा हरला हम इतना झगड़ा राहुन बनी ये दादा आ जेवन कहत है तेवन कहत है खूब खाला हवा बैठ के देखा जा के फलाना का पतो ही गोदा के पेड़ तर बैठल बिया
बैठी नहीं कौन की लंगल लूज बानी या कान कून बानी ना तू तो विश्व सुंदरी उतारल बाड़ी तोहरे लगा के उका और के ऊपर पतो है उतारल बाड़ी स माने भाई बेटी बियाल बन त एकदम विश्व में सुंदरी कइले बानी ए देख का बियाई लाए तू मत देखो जानतर कि ना तू ही बियाई बाड़ी तो उताराइल बाड़ी धरती पत्थर गोड़ा नहीं के बेटा बियाई रहती ना लता से मिसर के चलती नहीं हम तो धक धरती ओ जला धरती तो फच देना पानी फेंक दे फेंक नहीं खे तू फेंकावे वाला भइल बाड़ी तू ना फेंक देबी हे भगवान हे पश्चिम के काली में जे हमारी तीर के लगाओ के वही ने जर के मर जावा हर जा काली काली में तोरे के जरा दे सब मुआ दे सब पता ही बाटे सब बीच में माधल रहता उठ रे तू बीच में धल रहता री हमारी बेटिन के देखी के तबे ना अपने मन के करत रही देखत न कि देखू इटा सब फाड़ तर मुहा बहिला देखबी त जनली सूप से चारों से के गने और 72 गो छेद बाटे के हां हमारी बेटिन के बहिला कहत रहे हो सके तो तोरे बेटी का दिन बहिला निकल जा लाजो ने खेला गत के नती ने के तोर लाज लागत टे क्यों नहीं बात कला जाए क्यों ना हम क्यों ना बात कला जाए कौन के लगा में बेटी उड़र तरी करे बस तोर दुनो लइकिया चन सो करी बात ना छोटा बिन के नीचे गिरा दिन त फिर हमर के अभी भगवान हमर हाथा काटा शरीर देले बाड़ तोरा बस बात नहीं खे पिलुए परी ओसन कुछ अरे तोरा के पिलुआ परी हमरा के परी त हम देख ले हमर माई बाप देख ले हम ना जाननी तब हमहू एक गोड़ पे कूदत रहनी हम ना जानी कि हेतना ललाहिन मिली अरे कोनो का उड़ारू न किसे जाए लेके भाग ना बेटे हमर बेटा चले त बुढ़िया के रहा हमर लइका में गलती बा ना त मार दे एड़ से घर में जा पूरा फेंक दे तू कौन आदमी मुंह वाले सोचे त के कहीं भी हमर तीरुन मर जा जी भाग जो भाग ले जैसे निकल होनी अपनी बाप के जो ओली बोली बोला तरिए जा दुआरी पर बैठ के नहीं तोहरा हम ना कहीं लंगल लुच बनी अबरी तो आवे अरे चल जो परतिया पे चल जो छोड़ मत कर दे हमरे ना घर में बाड़ू काहे तेरे बाप के घर का नहीं तोहरी भतार का हो गए बेल लइका का बियाह कर काहे अपने करे लइका ना बियाह के लेके आइल बड़ वैसा लड़त रू लड़ब नहीं तोरा से लोलाही तोरा से लड़ला बेकार बैठे रे लोलाही तो का करे इनु का करे आइलू हो आहा कदा के अखियों फुट अंदर में रहो ना जा अरे तू लेके कोनो का भाग परा जे तू उधर जे तू तब ठीक रहो अरे बाप रे जा अलिया भाग बाप रे बाप हम आई के भाग कौनी बात पर भागी हो बियाह शादी हो गई तब भागबे करी अपन नहीं के दे दू गो बेटी उहे लेके भागिया से देखा ना तू हम जा मती जाई हो देखी लइकिया कहां गोल हम रुका तनी फोन लगानी तले बुझिया आ मत जा सेटिंग उठी करे के तो चलो उनको के सिखा पढ़ा दे वो का जानते रे हेलो कालवा ए दीदी कैसे बतियाओ तड़ो हां हियार से बतिया तनी यार से बतियाओ तड़ो हां घर का दासा कुल देख हां त ठीक बरु कर लेपट ले के कुछ कहते ठीक घर का दासा देखो तड़ो ना भैया उहे बाना भाभी हमन पहुंचते बाड़े पापा पिए पड़िए बाना अरे तू तो जानते बड़ी आजकल प्यार कितना लेती जन पैदा होता हूं सब कुशल सीख जब हमने कहे मने करे के त का इज्जत रह जाए दुनिया हंसत हमनी को देखा ये प्यार ना करी जा हमनी के को तो एगो लइका बा जन से बोली ना होई के छोटे को भाई है अवनीश नाम है ओकर मम्मी जीते जी मर जी रे दीदी जानी तो ना बताओ ना जी ना जान देखो तड़ी न कुल तू हमार काम करी हम तोर काम करा बस का बात खत्म सही में को ते को मोबाइल दिवा दी बड़की बतीबी ये एगो नाती फोन करे लगला बार बार को तनी बुची आइल भी इहो सेट मत हो जाए करे से ए दीदी रहे दे मत बतिया इज्जतिया चल जी हमनी को तोरा समझदारी आओ तो ना तो तू खुद के कर ले ठीक बा अपने समझ हमरा जो ना हो तो तुम कर हम कहत तनी कि प्यार कहला त कहत रुकी ना कर दोनों जनी पिटा घर में से निकला जाएगे बे के कर पावर में निकाल दी चकती हमार चलल घर में मैं जानी तो ठीक बा दी हमनी को ना ऐसा कोई बात नहीं के अब भौजी के ना बतावल जाइए चोरी चोरी के जाता नहीं हम धीरे से आगे निकल तू पीछे से निकलिए ठीक बा तोरा खुद खुश रह के चाहिए हम दीदी प्यार करती हम करे तो तू लगल भमाठे हमको का सोचलिए कुछ ले नंबर ले माइक मोबाइल से देश राती में 12 बजे मिस कॉल मार के ओकर के कर बैलेंस ओकर मोबाइल में ठीक बा ले नंबर बोल तनी ले याद कर देखो ये नंबर है ओकर है ये बा याद कर ली नंबर ज्यादा रहे दे रहे दे मत बतिया ना बतिया अच्छा तो सुन तू मत बतिया लेकिन हम जाते ने ए बार मिले ओकरा से ठीक बा आ मिल के आओ त नहीं जन बरसिंगा बा ननी बगनी के पिछवा ओही में से ओ ये मत ये भौजी
जाए तो हमन के मरवा दी घरवा जाए दे मत जा। जनता बड़ को भौजाई के करौली सन प्यार करल जी माई के साथ में ले ले जोरी का बताबो है लकड़ी हेजा रखा गल ले जाके के घर में रख दी न तो के जानता कि बदरी लागल बाटे पर लगी पानी उनी तो के पर खाना बनी। हमारे बेटी भागतिया अबे तो कपरे आई का जानी कहाँ चल गइल बिया बुचिया सब फंसत रहल अब तक कपरे आइल बा जाके केहू घरवा देख ले कि हमारे घर में कुकुर बिलाई बाना सकी ना है अबे तो नहीं खेरे एक सही के मन करता ना कि भेटाई तो कर झोटा उखाड़ देती अभी क्या लगी अतिरे हैं मारे होगी आइल बिया अभी एक झोटा उखाड़ देती का जानी कहाँ चल गई संग लोरावा सिखा ले दिया कुल माया जी नियरी हो बिगड़ी हैं इंगरे बाड़ी से का दू की मई बिगाड़ दे तड़ी सब एनिए ताक तब से अपनी माया जिनके केहू ना के सुनावत जे कहत तनी बताइबी का बीस माथल बड़ हो तू बीस में धल बड़ी तबे से ताना पाई कहले बड़ी हमर लड़की गोल बिया ओकर खतिन जतनी तोहरे के नहीं कि इतना सुंदर बड़ के देखे किराना भर के तोर लइके लेके उड़ रहती है भगतिया कहलू तो कहलू कहम मत करे जनू कि नहीं तू के करे के सुनाओ तरी बताऊ ना मैं तोहरे के मारे तने को देख हेले लकड़ी सही हरतनी आ तू केनो काम धंधा करते नहीं खी तहले तब अगिया त का बड़ी के करा से न करे कि हम काम धंधा करी के हमारी बाप कनो कर हम कहत कि हमारी बाप पर मत जो न त करे जब तू दे बाबे तो का कले नरके बच्चल के हाला दे हला लेबो तो धक्का लता से दाब दो कि खत्म हो जे तुरंत ले जानत नहीं खुता तू तो हमर दिल के जिंदगी भर लगले रह तू हमारी जिंदगी भर लागल बड़ी रे जरी देख ना घर में देख तेरी घर में कुकुर बिलाई नहीं के घुसत जो देख ले बड़ा हमके एगो मोड़ाई देले बड़ी जो देख ले तोरे नियर लइके हमार उड़हर से भागतारी अरे सब तो अंगने आइल बा देख ले अगबे आइल बाटे 12 गिन ले अंगना हमारे आगे आई तो हम देख लेम हमरा से बतिया मत देख रत ले जो देख ले अभी ये हंसले घर बसेला शहर ले धिया लेके चलेली देखो तनी मरला तो से जो फेंका जे बोबे अबे बताओ तनी के करे के सुनाओ तो पूजेवा प्रति मामा इस सब अतिया कने कहां चल गेल बड़ी सना झूठ कहत रहली हो नहीं से घर में नहीं से वही से ना कहत रहली हो न त रानी के दिल बाटे कि हेंगा कह दी मंगा धमानी हैं विपत मारी आइल भी है जे अपन बाप से बियाह करे खातिर के बाप हो बाप हमरा के तबे से सुना बतिया है लड़की बड़ी सन हैं काज कहां अपनी बापे से बियाह करवा बताइसा कर तरी सब ये लोग धक झोटा पेरिया का मारे तनी सब